أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم नवा पारा 15 रकू से 16 रकू की तिलावत कर रहा हूँ। अल्लाह पाक अपनी बारगाह में कबूल करे और मुझे सही पढ़ने की तौफीक दे। आमीन सुम्मा आमीन। इज़ युग़श्शिकुमुन्नुआसा अमनातम मिन्हु व युनज़्ज़िलु अलैकुम मिनस्समाइ माअन लियुताहिराकुम बिही व युज़हिबा अन्कुम रिज्ज़श-शैतानि वलियर्बिता अला कुलूबिकुम व युसब्बिता बिहिल अक़दाम। इज़ यूही रब्बुका इलल मलाइकति अन्नी माकुम फसब्बितुल्लज़ीना आमनू सउल्क़ी फ़ी क़ुलूबिल्लज़ीन कफ़रुर्रुअब फ़ाद्रिबू फ़ौक़ल अअनाक़ि वद्रिबू मिनहुम कुल्ल बनान ज़ालिक बिअन्नहुम शाक़्क़ुल्लाह व रसूलह वमन युशाक़िक़िल्लाह व रसूलहु फ़इन्नल्लाह शदीदुल इक़ाब। ज़ालिकुम फ़ज़ूक़ूहु व अन्न लिल काफ़िरीना अज़ाबन नार। या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा लक़ीतुमुल्लज़ीना कफ़रू ज़हफ़न फला तुवल्लूहुमुल अदबार वमन युवल्लिहिम यौमइज़िन दुबुरहु इल्ला मुतहर्रिफ़न लिक़ितालिन أو متحيزا إلى فئة فقد باء بغضب من الله ومأواه جهنم وبئس المصير فلم تقتلوهم ولكن الله قتلهم وما رميت إذا رميت ولكن الله رمى وليبلي المؤمنين منه بلاء حسنا إن الله سميع عليم। ذلكم وأن الله مؤمن كيد الكافرين إن تستفتحوا فقد جاءكم الفتح وإن تنتهوا فهو خير لكم وإن تعودوا نعد ولن تغني عنكم فئاتكم شيء ولو كثرت وأن الله مع المؤمنين। नवा पारा 15 रकू से 16 रकू की तिलावत की। इसमें कोई गलती हो अल्लाह पाक अपने फजल व करम से माफ़ करे
اور مجھے ہمیشہ قرآن پاک پڑھنے کا دل میں شوق پیدا ہو اور میں ساری اپنی زندگی پڑھتا رہوں۔ اللہ پاک زبان میں ایسا تاثیر پیدا کرے کہ جو بھی سنے اللہ پاک قرآن پاک کی تلاوت سنے اور سب مسلمانوں کے گھروں میں اللہ پاک خوشیاں دے، رحمتیں دے، پیار محبت دے اور اولاد کو والدین کا تابع دار بنائے۔ آمین ثم آمین۔